हमन ममा घर जाबो, लुलु लुलु, तोला नहीं ले जा रे मोमोज, हम तो जाबो ममा घर शादी में। शादी में जाबे? शादी में जाबे? ए ले साले। अरे, अरे। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। ए अम्मा वो, अम्मा वो, सुन तो वो, हाँ वो, ममा के शादी होवत हे, हमन ममा के शादी में जाबो वो। हैं, 32 ममा के शादी होवत हे, सुने हव दाई। हैं वो अम्मा, बता ना वो, ताहू कुछ नहीं बतावत हस, हमू जाबो ममा के शादी में नाचबो, तुम चिकड़ी चिकड़ी, तुम चिकड़ी चिकड़ी, तुम चिकड़ी चिकड़ी। अरे दबेली, सही केस रे दबेली, मस्त यार, ममा के घर जाबो कि का दबेली। हव अम्मा, 32 ममा के शादी होवत हवय अम्मा, बता ना वो दाई, तहू हो नीचे में कोई कुछ तो बताओ। हव ना, हव ना भाई मोमोज, तहू हा मोमोज, उल्टा सीधा मत कह ना यार। मस्त जाबो ममा के शादी में, अउ मस्त नाचबो, गुदुम बाजा लगे कि देख गुदुम बाजा, टिंग चिकड़ी टिंग चिकड़ी, मस्त नाचबो हमू मन। ना वो दाई, कैसे हो अम्मा, बता ना वो। अरे, अरे, दबेली भाई, दबेली भाई, बता ना गुदुम बाजा काला कहिथे रे? नहीं जानत ते साले, नाम जानत ते मैं पहले जान रहे रे दबेली। माँ कसम, तहू अरे दबेली, जोरदार जानथस ते रे गुदुम बाजा कहिथस। अभी नहीं हुआ तैसे लागे रे बेटा, तोर ममा के बस घर देखाई होय हवय। हाँ, वो बस होय के सुनवाई मारे रे 32 भाई के, ओकर शादी होही जरूर ऐसने, लेकिन अभी तक तो पता नहीं मिला तो डोकरा कहाँ गए थे। भाई, सुन ना भाई, मैं हा ना ट्रैक्टर में नहीं जा, ममा के ओकर तीर में जाके ना सीट में बैठू एकदम गोदी में, जान रे भाई, बराती जाबो त यार, हैं? अब ते साले झगड़ा उगड़ा मत करबे, तोला पहिली बता दे, ते हा ना रेंधाई पना ज्यादा करत रहिथस, ते हा मत जाबे भाई, पढ़ाई लिखाई बने कर, नहीं फेल हो जाबे ते हा। वाह रे, वाह रे, दबेली नहीं तो अपन भाई ला झगड़ा करथे के का था, अब ते साले राजश्री खा के बतावा का अमल बे, हैं, राजश्री खाथे कहिके, तोर अभी हेकड़ा निकाल दी अभी अम्मा। साले भारी तो नौटंकी चले धर ले, बड़े भाई के कनिक बात मन नहीं मानो के किधर, मारू साले तो चौवा डाढ़ा लीला जाई। ले तो, ले तो, महू तोर ले कुछ कम नहीं है, मारू ना, तोर दोनों आँखी फेंका जाई साले नहीं तो। हम तो ममा घर जाबो, लुलु लुलु, तोला नहीं ले जा रे मोमोज, हम तो जाबो ममा घर शादी में। शादी में जाबे? शादी में जाबे? ए ले साले। अरे, अरे, अरे रोगहा हो भाड़वा नहीं तो रे, कैसे मारिक पीटा होथा? सामने म हवा, अम्मा ला एक कनी घेपत उपत नहीं। ओहू डोकरा रोगहा कहाँ चल दे भाड़वा हा? आही ना, तो ऐसे मारे मारू, ऐसे लागत हे। अरे रोगहा रे मोमोज नहीं तो, काबर मार देस रे दबेली ला? रोगहा बने खिलाते सुलाते ता, मारत पीटत हवय। दोनों भाई एक जगह बने रहते ता। ए मोला मारे के मोमोज, महू तोर मारू ते देखत रहा। ते सुते रेबे ना, नहीं तो तोर बाबू लुकाहूँ, अउ नहीं सुते रेबे ततना बेर ना, ऐसे मार के भागहूँ डंडा में खुले खुला ला, तब ते देखत रेबे। मोला मारेस ना छोटे हूँ कहिके, रा एक कनी बड़े बाढ़न दे, तब देखबे मैं तोला कैसे मारू, सारा बेटा कुत्ता कमीना जा कुत्ता के। ए दे, ए दे, देखो अम्मा, तोर लइका ल चेता दे, नहीं तो अच्छा दोहन दुना दूँ, कैसे करत है? एकदम ना मारू ना भागे नहीं पाइए हा। त भाई कका ल तहूँ नहीं धर लेतेस यार, तहूँ निच्चट लगे हस निपोर कहाँ के, भैंसी उसी में चघ गे हस, तोर दाई ददा ला मना ले ले भाई, तभे त का कहिथे यार, तोर बर टूरी खोजबो यार। हाँ भाई 32, डोडो भाई सही कहत हे यार, तहूँ कुछ तो समझ भाई, तेहा ना काकी ल जाके तेहा ना तोर बर बहू खोजत हवं ओ अम्मा, ऐसे ही केबे जान रे भाई, ओ लार टपर देखाबे, तभे त भाई ओकर काम बूता हल्का होई कि केबे ना, त जल्दी फट ले मानही, अउ सट ले तोर बिहाव करही, अउ फट ले एक झन लइका दे देबे। काय काय के डामर भाई, माँ कसम जोरदार हाना कहिथस यार तेहा, फट ले शादी होही, अउ फट ले लइका हो जाही। माँ कसम तेहा यार, कुछ भी बोलथस यार। अरे भाई, बात तो सही हे यार, तहूँ उल्टा पुल्टा कहिथस, मन में लड्डू फूटा। मैं जानत हंव भाई 32। चल भाई, कैसे का कहिथे तोर ददा नहीं मानही, चल मैं चलत हवं, जात हवं, चल तो चल। लेकिन भाई डोडो, जाए बर जात हन 32 के साथ, लेकिन कोई मान जाही त कका हा, हमर मन बर 32 भाई हा काय खर्चा करही, ले बता। बात 16 आना केहेस भाई डामर, पते के बात केहेस यार। अगर कका मान जाही भाई 32, त हमर मन बर काय रखबे यार, काय पार्टी देबे बता, काय खर्चा करबे? ठीक हे, ठीक हे ना भाई, अगर मोर ददा अगर मान जाही, शादी बर बिहाव करहूं के तैयार हो जाही ना, तुंहर मन बर बाड़ी कुटिया ल कार दूहूं कहू, अउ ना चार बोतल शराब ले दूहूं, ते मन ह पीते रहू उलन उलन के रे भाई, ते ह चिंता मत कर भाई। ओ ह तो भाई शादी के बाद पार्टी देबे तेन हरे भाई 32। अभी बता, अगर कका कोई हाँ कहि दिस, त ते ह हमर मन बर कुकरा कटवाबे, कुकरा, बासत कुकरा। हाँ, डामर भाई सही कहत हवय, हमर मन बर ना 4 किलो कुकरा कटवाबे, अउ नइ कटवा सकबे ना, त ढाबा म हमन ला बइठारबे भाई। हमन अउ छत्तीसगढ़ी दारू वारू नइ पियन, इंग्लिश दारू मंगाबे, रम के रम, झमाझम चढ़ही भाई रम ह। हव, हव ना भाई, सही केहेस यार। तें ह ना, कहत हस त तोर बर भाई जान हाजिर हे भाई डोडो, जाने भाई डामर, तुंहर मन बर भाई नेकी अउ पूछ पूछ। तें ह ते एक बार बोल भाई, माँ कसम ए भैंसी ऊपर चढ़े ना तेला बेच के ना ढाबा म बैठा दूं भाई, लेकिन भाई मोर शादी कराए बर एकदम ते मन ठान लेवा भाई। ए सालो तो पक्का तोर शादी करवा के रहिबो रे। माँ कसम गांव में एको झन काय कहिथे शादी करे नइ हे, सुक्खा सुक्खा मजा आवय नहीं गांव में। कम से कम बत्तीस भाई के ना शादी करवाना जरूरी हे। चल भाई, एकर बर टूरी उरी खोजबो। पहिली ला तो कका ल तो मना ले लेन, तब फेर चलबो भाई टूरी खोजे बर। चल, चल भाई, चला, चला यार, चल, चलथन, सही बात हरे। अगो कका, बाहर आ तो। ए बत्तीस के फादर, फादर की ऐसी की तैसी, तेरा बाबूजी कहाँ रे बत्तीस? ए बत्तीस के बाबूजी, जरा बाहर निकल ना, फादर की ऐसी की तैसी। अरे डामर बेटा, अरे डोडो बेटा, ए मन कइसे आ रे, आई? अउ काबर चिल्लावत हरे, कुकुर कस मेरे मेरे नरियावत हरे, भौं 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 करत ह? देख गो कका, तोला हमन सोझ भाई काय कहिथे चेतावत हवन। ए साल बत्तीस भाई के शादी करना हे, ओकर बर बिहाव करना हे। लड़का का ठाड़ सुखा जाही का लकड़ी बरोबर? त साले हो काय कहिथे लड़की थोड़े बे, काकरो सन उढ़रिया भागत रहे तइसे, ठाड़ सुखा जाही कहत हवय। साले अभी तो कुंवारा हे रे, अभी ठाड़ जवान हे रे। साले कइसे उल्टा पुल्टा गोठियाथे साले मन ह भाई। हव ना त कका, तोर लइका के बर बिहाव करत हवस त खर्चा पानी सगा सोदर ला नेवतबे कि नइ नेवतबे गा? कि सुक्खा सुक्खा अइसने दारू मुर्गा बिना काय कहिथे काम निकाल देबे गा दार भात में? वाह रे, वाह रे, साले लइका हो, आई, अभी काय कहिथे शादी वादी कुछ होय नइ हे, आस पास गे होय नइ हे, अउ ते मन ह काय कहिथे दारू मुर्गा के बात करत हव रे साले हो, भगा बे ए जगह ला। ते ह परमिट दे, बस दे ना गो, सड़क बरोबर परमिट के हे कर, रोजगार गारंटी में काय कहिथे एकर मन के नाम तको जोड़वा दूं पहिली ला, अउ नहीं त राशन कार्ड बनवा दूं, 35 किलो चावल तक मिलही ना गो कका। ते टेंशन मत ले, टूरी खोजे बर तो खोजत हन हमन ह, ए जात हन जाबेच करबो ए दे। त कइसे मुहेच बस में सरग ला लमाते रहू रे कि जाहू, आई, जाए वाए के कोई व्यवस्था करहू, तभे जाहू रे कि अइसने उड़त उड़त चल दहू। ते ह ओकर बर चिंता मत कर गा कका, जान डरेस, हमन ह डंफर के व्यवस्था कर रहे हन। संगवारी दोस्त हरे, बत्तीस भाई बर अतना काम हमन नइ करबो गा? जब टूरी खोजे बर जाबो, लइका खोजे बर, त अइसने उड़त पैदल जाबो गा? हमन डंफर लगा हन, संगवारी किहिस हवय कि डीजल बस डलवा दुहू भाई हो, अउ उही म खोजे बर जाबो के किहिस हवय, जान डरेस गो कका। अउ कोनो कोनो गांव जाबो, टूरी मन देखही, काकर लइका बर हरे, कोन लइका बर हरे बर कही, त एकरे नाम नइ बताबो गा, बत्तीस भाई बर हरे कहिके। फट ल दिही, अइसे म काबर गचीस बस वाला हरे के गा, जान डरेस कका, लड़की जल्दी मिलही गा। ओ तुंहर मन के हेडेक हे रे बेटा हो, मैं कुछ नइ जानव। ते मन ह कइसना टूरी पसंद करे ल जात हव, कइसे खोजे ल जात हव। मैं ह लास्ट बस में जाहूं फाइनल फुल करे बर, एकदम टून करे बर, जान डरेस। मोला अभी काम बूता करन देव रे बेटा हो, ते मन ह उल्टा सीधा मत गोठियावत रहा। चल मैं जात हवं ते, ठीक हे, मैं ह बूता पड़े हवं, तेला आए हवं छोड़ के। देख भाई बत्तीस, हमन ह तोर बात ला ये दे चाल डरेन, मस्त झउहा झउहा नाप डरेन कका जगह आय। अब तोर बारी हरे भाई, पूरा करे के हमला ढाबा म बैठा के, नइ बैठाबे तब मुर्गा कटवाए के, दारू पियाए के तोर पहिली बारी लग गे भाई। अब हमन ह नइ जानन, तेहा कइसे व्यवस्था करबे, कहाँ से करबे, ओ तोर हेडेक हे। ए ह डोडो भाई, डामर भाई, खाए पिए बर निमगा मुंह धोए जी, छुट्टा किसम के हरव, अइसे लागथे। ए नइ सोचत हव कि मोर संगवारी के बर बिहाव होवत हे के, आई टूरी खोज देथन, चल अइसे के, त खाली दारू मुर्गा, दारू मुर्गा। साले हो नइ जानव का, पूरा देश छत्तीसगढ़ पूरा बर्बाद होवत दारू मुर्गा शराब में। ये दे, ये दे, देखे, बत्तीस भाई कइसे अपन बात ला मुकर दिस, इही ल कहिथे गा, कनवा पादे बहरा जोहारे। साले हमन ला का कहिथे, अपन बात पूरा चलवा लिस, अपन अपन बात ला मनवा लिस। देखत हस बत्तीस भाई ह, कका जगह हमर मन जगह बात ला चलवा लिस, मोर शादी बर बिहाव करवा के, अउ कका राजी हो गे, त देखत पार्टी दे बर बत्तीस भाई ह नहीं कि कहत हवय। वाह रे, वाह रे भाई, बात ला मुकर गे। समझथन भाई, हमू मन आजकल का। त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो ल देखत हव, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ।